નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો બધા જ વિદ્યાર્થી મિત્રોનું મારા આ વિડીયોમાં હાર્દિક સ્વાગત છે લાભે અને શુભે શુભ કરનાર શ્રી મહાગણપતિજીના શ્રીચરણોમાં કોટી કોટી વંદન વિદ્યા દેનાર સરસ્વતી માતાના શ્રીચરણોમાં વંદન કરી આજે આપણે સ્વાધ્યાય પ્રશ્નપત્રનો સેટ જેમાં પ્રશ્નપત્ર ચાર એનો વિભાગ બી એનો આજે સંપૂર્ણ સોલ્યુશન કરીશું સૌથી પહેલાં આપેલું છે નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે નીચે દઈએ ગયેલ વિકલ્પો સહી વિકલ્પ ચૂન કર ઉત્તર લીખીએ યમુના કિનારે કદંબકી ડાલ પર रसखान किस रूप में बसना चाहते हैं तो पक्षी राम भजन बिना कौन नहीं सोता तो सबकी नजर बचाकर कर खरहा कहाँ रहता था तो अपने बिल में आगर आपेलू छे सही विकल्प चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए जनशक्ति की चेतना द्वारा भारत में खाली जगह लाना चाहिए तो नव चेतना प्रभु बादल है तो भक्त मोर है बीसवी खाली जगह मुख भूख काव्य के कवि खाली जगह है तो भूख काव्य के कवि सर्वेश्वर दयाल सक्सेना है अगर अपेलू छे निम्नलिखित वाक्यों में से सही वाक्यांश चुनकर पूरा वाक्य फिर से लिखिए खरहा नींद से जाग गया क्योंकि कुत्ते की, की सांस की आवाज सुनकर बाईसवों छे इंद्र दंग रह गया क्योंकि पेड़ के प्रति तोते की गहरी आत्मीयता देखकर। જો આ ઓપ્શનમાં પસંદ કરવામાં ખાસ ધ્યાન રાખવાનું અહીંયા આપને લાગે કે સુખે પેડૂકો દેખ કર એ પણ સાચું ઘણી વખત લાગે પરંતુ એને દંગ રહી જાવ એટલે કે વધારે આશ્ચર્ય ક્યારે થાય છે કે સુખા પેડ ઉપર છે એ તોતા રહે છે અને એના વિચારો રજૂ કરે છે આત્મીયતા બતાવે છે ત્યારે છે એ દંગ રહી જાય છે એટલે પસ ऑप्शन पसंद करवा ध्यान कि पेड़ के प्रति तोते की गहरी आत्मीयता देखकर आजकल के साधु के सामने कोई तर्क करने आए तो ये युक्ति करेंगे क्योंकि अपनी पोल खुल न जाए इसके लिए मौन रहेगे आगर निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में दीजिए भक्त दीपक बनकर क्या चाहते हैं तो भक्त दीपक बनकर झलना चाहते हैं पच्चीस मेरा बाई को कौन सा धन मिल गया है तो मेरा बाई को राम रतन धन मिल गया है अगर पहलू छम्नलिखित प्रश्न का उत्तर दो तीन वाक्यों में लिखिए हिमालय के बारे में जन्मभूमि कविता में क्या कहा है तो पर्वतराज हिमालय हमारे देश का गौरव है यह संसार के सब पर्वतों से बड़ा और ऊंचा है कविता में इसे भारत का गौरवशाली भाल यानी कपाल कहा गया है हो गया नहीं परंतु कहा गया है अथवा माँ पेलु नवसर्जन के स्वप्न कब से जागे जिस दिन सबसे पहले देश के नव निर्माण की अनेक कल्पनाएं हमारे मन में उठी देश काल के दो दो विशाल और सुंदर विद्वानों की रचना हुई जिस दिन आकाश में असंख्य तारे छिटक चीटक, छिटके और सूरज चंद्र तारे अस्तित्व में आए उसी समय से नवसर्जन के स्वप्न जागे थे निम्नलिखित प्रश्न का उत्तर चार पांच वाक्यों में लिखिए सत्यावीसव भक्ति में लीन मीरा को लोग क्या कहते थे और क्यों मेरा भाई श्री कृष्ण के प्रेम में रंगते रंगते संसार के प्रति विरक्त हो गई थी उन्होंने सांसारिकता को बिल्कुल भुला दिया था मीरा श्रीकृष्ण के प्रेम में पैरों में घुंघरू बांधकर नाचती थी यह देखकर लोग उन्हें पागल कहने लगते थे वे साधुओं की संगति में बैठती थी यह देखकर लोग उनकी खिल्ली उड़ाया करते थे उनकी सास और राणा को मीरा का भक्तिभाव बिल्कुल अच्छा नहीं लगता था लेकिन सास उन्हें इसलिए सास उन्हें कुल नासी कहती थी और राणा को लगता था कि ऐसे प्राणी को जीवित ही नहीं रहना चाहिए इसलिए उन्होंने मीरा को जान से मारने के लिए विस्का प्याला ही भेज दिया था इस प्रकार भक्ति भाव में लीन मीरा को लोग तरह तरह से संबोधित करते थे कुत्ते की सिख काव्य में से क्या बोध मिलता है इस काव्य में एक शिकारी कुत्ता एक खरहे का पीछा करता है और खरहा अपने जान बचाने के लिए भागता हुआ एक कंटीली झाड़ी में छिप जाता है और उसकी जान बच जाती है इस काव्य से यह बोध मिलता है कि चाहे छोटा जीव हो या बड़ा कमजोर हो या शक्तिशाली जब उसके प्राणों पर बन आती है तो उसमें अद्भुत शक्ति आ जाती है व्यक्ति को संकट के समय अपनी सारी शक्ति लगाकर अपनी जान बचानी चाहिए अगर पेलू है निम्नलिखित पंक्तियों का आशय स्पष्ट कीजिए लातों के देव बातों से नहीं मानते समाज में दो तरह के लोग होते हैं कुछ लोग प्रेम से कहने पर कोई काम करते हैं तो कुछ लोग लाख समझाने पर भी वह काम नहीं करते लेकिन मारने या डांटने पर वे उस काम को करने के लिए तैयार हो जाते हैं ऐसे लोग प्रेम की भाषा नहीं समझते उनके साथ नरमी का व्यवहार न कर कड़ाई से काम लेना पड़ता है उनके साथ उसी भाषा में व्यवहार करना चाहिए जिस भाषा को वे समझते हैं अथवा जिसका हिमालय मनुष्य के शरीर में उसका बाल यानी कपाल सबसे महत्वपूर्ण अंग माना जाता है हिमालय संसार में सबसे ऊंचा पहाड़ है इसे भारत का सिर कहा जाता है इस तरह હિમાલય ભારત કા ગૌરવ હે વિદ્યાર્થી મિત્રો મારા આ વિડીયોને લાઈક કરજો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરજો અને તમારા સાથી મિત્રો સાથે અવશ્ય શેર કરજો હવે વિભાગ સી સૌથી પહેલાં કહાવત ઘર કા ભેદી લંકા ઢાવે તો આપસ કી ફૂટશે અપનાહી સર્વનાશ હોતા હૈ શબ્દ આપેલો છે જ્યાં ઘટના બનતી હે વહ જગહ તો ઘટના સ્થ લ ત્યાર પછી સંધિકો છોડીએ ફ્લેચ્છા ફલેચ્છા અને ફલ પ્લસ ઈચ્છા જો ખાસ ધ્યાન રાખવાનું છે ઈ આવે કે એ આવે અહીંયા આપણે ઇચ્છા કરી નાખીએ તો ખોટું પડે પરંતુ ઈચ્છા સંધિ સરળ છે તો સહાનુભૂતિ મુહાવરાનો અર્થ પણ આપવાનો છે અને વાક્ય પ્રયોગ પણ કરવાનો છે તો ફૂલાના સમાનના તો બહુત પ્રસન્ન હોના અથવા અત્યંત પ્રસન્ન હોના વાક્ય બહુત દિનો કે બાદ આપને અંતરંગ મિત્રકો અંતરંગ એટલે કે પરમ મિત્રકો દેખતે હિ હરી ફૂલાના ન સમાયા આગળ આપેલું છે વિરોધી શબ્દ જવાની તો બુઢા પા પ્રતિકૂલ તો અનુકૂલ પર્યાય વાંચી આપેલા છે વિવશ તો લાચા ર અને મહેનત તો પરિશ્ર મ ભાવવાચક કોમલ તો સંસારિક પરિવાર તો પારિવારી ક આગળ આપેલું છે નિમ્નલિખિત શબ્દો કે કર્તૃવાચક સંજ્ઞા लिखिए विग्ना न तो वैग्ना निक उपदेश स तो उपदेश क निम्नलिखित तो प्र शब्दों का पहचानिए रात दिन रात और दिन तो द्वंद्व समास राज पुरुष राजा का राज का पुरुष एट्ला तत्पुरुष समास વિદ્યાર્થી મિત્રો મારા આ વિડીયોને લાઈક કરજો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરજો અને તમારા સાથી મિત્રો સાથે અવશ્ય શેર કરજો